तो हेलो भाईया बहना, मैं म्हारे भाई सा ने चाड़न जाऊं बस। देखो भाई सा जावे सासरिये। भाई सा, हूँ यार, हूँ जाऊँ भी, अजी 3 दिन से हूँ जाऊँ भी आई। म्हारे मन हुओ हकीकत हूँ। भाई सा, हूँ हाल, हैं? थारो भळे कांई मन को है ना बेन। क्यों, थाने हर चीज पूछणी जरूरी है कई? पेल के ता हावळ हुई कोनी जाए आई जदे। और हमें तो ता आई जो कहण कोई वो तो मूं ल्याई कोनी ता, तो म्हारी किस्मत में आयो है। क्यों है कद तेज भाई, भाई सा? पीर कई ता आयो ना, अपन को आयो, हाँ, हाँ। वो आयो न क्यों? भाई सा, थे हाची हाची बताया। हाँ। ता आपणे कर्मा में आवे के पीर जाणे में आवे? पण थारे तो पीर जाणे में आवे। ना, हूँ तो जाई भाई सा, हूँ हाल री था भेळी। ना। हाँ, ना, हूँ हाल री। म्हारे ड्रेस और काम कोनी, हूँ एक पेरी बैठी हवा घणी। को मेलो कोनी? हाँ, मैं क्यों को मेलो? थोरे हो, मैं टाल धके कोन चाको बड़ा रे, ओए, जिंदी को मेले। धके कोनी मेलो? ना, मैं टालियां रे, बिल्कुल, के ना, धके कोन कुल मिलाई, हाँ। मैं टाल हेंग लारी को बंद को पावे। हाँ, या धकतो मने मेलो, एड़ा हो। हाँ। दादागिरी है मारी। दादागिरी कोन है ना? मैं टाल रोटी कुण करी दे, यो वो है, हवे। सही है ना रतु? हाँ। हाँ। तो म्हारे भाभी सा जावे हमें जैसलमेर आया था ही, तो म्हारे मोटोड़ी बहन गुड़ी गया था। हमें जावे पाछा हाहरे। भाभी सा, मने भेळो जाणो, मने मेले कोनी। भाई सा, थे 24 तारीख रा आया रा? आज कितनी? आज है 21। हमने मेले मैं 24 रा में आज जोई गया, मैं तार 24 रा रात। यो कहे मैं के जोड़ आए गया कोनी। सीधा साड़िया मानो। तो मार बेचारा तो पको ठायो। अच्छा। हमें जोया वहाँ गाड़ी घड़ी घड़ी का सही दुखी हो रहा। सही, तो कांई सूर्य प्रताप तू आ जाए। मने मेले है नी, मेले ठाण। 24 रविवार। तो रवा। तो तू शाम रो आए ना? शाम रो ये बस में चढ़ी थी, हाँ। चढ़िया था 5 बजे। हाँ, 5 बजे ताई पुगे है। छुट्टी कितने बजे हुए है पता मने? छुट्टी 1 बजे। 1 बजे हुए? हाँ। तो तू है ना शनिवार है? शनिवार रो? हाँ। शनिवार रो तू 1 बजे चढ़ जाए बस में। तो शाम रो वीर की करे घरे? 3 बजे हुए बस, वो तुम रोनी। ए तो आ है जिदे टाइम माथे। बीजड़ू दिन सुबह जल्दी है ना ओपनिंग, तो सुबह पुगे कोनी, 1 बजे पुगे, 1 बजे तो ओपनिंग मारे पुकार हमें है। खत्म हो जाए। हाँ, हाँ। शाम रा आए पाछे हंजर पाछे घरे हालना पड़े यहाँ ना। हंजर ये नु ले जाए घरे। हाँ। और कुटियो जो है, बीजो कोई वे कोई। बीजोड़े दिन पाछे मेलो रोके छोड़ो तो की करो? बीजोड़े दिन आओ, 1 बजे हम बस जाणना पाछे। मारे आओ, 1 बजे मेहमान है। क्या तो भाई आवा कोनी? आसुर आ है। हाँ, तो बस में। आसुर आ है, निधन बचा। रोडवेज में चढ़ा का? रोडवेज। रोडवेज। जो हाँ, रोडवेज होवे तो रोडवेज में चढ़ा। ठीक है भाई, चढ़ा भाई साहब। बस डिपे आया रहे, देखो। बस आई थी, वो हागी जो टाइम। टाइम हुई शाम री टाइम, 7 बजे 29 मिनट। तो हमें मैं आया घरे, तो हेंगटे फिर आया, अभी चोटन फिर आया, और बिया नंदा ने मिले आया। पहला मिले आया मोटोड़ा, पाछे मिले आया छोटोड़ा ना। तो ठीक है, मारो भी व्लॉग है। तो हमें आई हूँ घरे ठेठ, तो ओ टाबर दौड़े आया करे, हमें ज्या मारे हमें जगह ही दौड़े आई। टाबर घरे हो, टाबर घरे लगी जी जगह दौड़े हमें आई। तो जगह की है शाम मारे हमें दौड़े आई। 3 दिनों री जगह छोड़ी है। मटकी रू पाणी है तो लोई टीबू टीबू करे, मटकी भी खाली हुई है। बे लोटा पाणी दियो है। लारे पासे जगह बावड़ी हमें दौड़े आनी जे, जी घरे कोई बार ना आवे तो ठीक है, हमें करा भाई सब्जी रोटी तैयारी। और टाबर पापा आए तो भी गाँव गियोड़ा था, तो हमें लारे आवे जे और सब्जी मंगाई है, तो सब्जी रोटी तैयारी करा। और टाबर पड़्या देखो बिस्तर बीजा ना, वो कहन घरे कोई नी लारे रह्यो करे, एक जणी हुई करे तो वे हाकड़े ज्या छोड़ी गी ती ज्या यो हागे तुम्हार पड़्या है। तो मैं कह्यो जतो मैं के मना आई जे मैं के माडी हंबाई है, पण गीत कोई बात कोनी, बे नंदा मिले आई और बंतल करी आई, देखी आई, 3 दिन लागा। तो ठीक है, और काले पूरी बात बनाई कि बताई। आज को व्लॉग ये भी करा पूरो, सब्जी रोटी बनाई मोड़ो। मम्मी।